मोटरी में भुइया कुटाई चाहे वखरी में ये मान जाई यादव जी के कोठरी में भुइया कुटाई चाहे वखरी में ये मान जाई यादव जी के कोठरी में काहे करेलू रानी हमरा के नाही कुलम फुलाया जदना बताई अभी बाबे तो हर नया मशीन हो एही से तोहरा पे होला न यकीन हो होला न यकीन होला न यकीन हो काहे करेलू रानी हमरा के नाही कुलम फुलाया जदना बताई अभी बाबे तो हर नया मशीन हो एही से तोहरा पे होला न यकीन हो तक के देखो ना तराई रखी मोटरी के भुइया कुटाई चाहे वखरी में ये मान जाई यादव जी के कोठरी में भुइया कुटाई चाहे वखरी में ये मान जाई यादव जी के कोठरी में पूछ के हुस्सा गरी पहचान बा डीजे अनूप पुसवहे के नाम बा चुनु बहारन तो हर जाना तानी बात हो करे के चाहे ला जरूर कुछ घात हो जरूर कुछ घात हो पूछ के हुस्सा गरी पहचान बा डीजे अनूप पुसवहे के नाम बा चुनु बहारन तो हर जाना तानी बात हो करे के चाहे ला जरूर कुछ घात हो तो